अॼु जी सिंध जीअं लाड़ वारो ज़िलो ठटो बि फितिरी लिहाज़ खां शाहकारु रहियो आहे क़ुदिरती ऐं फितिरी ढंढनि ढोरनि में सियारे जे मौसम में परॾे खां पनाह लाहे उॾरी ईंदड़ नायाब पखी हिन इलाइक़े जे फितरत खे वधीक हसीन बणाईंदा रहिया आहिनि इहो ई सबबु आहे जो ठटे जे मशहूरु ढंढ हाले खे जिते पखियुनि जी फितरी जनत सॼो वञे थो उते तारीख़ी ढंढ किंझड़ ऐं हालेजी में बि माज़ीअ में लखनि जे तइदाद में साइबेरिया ऐं ॿियनि थधनि मुल्कनि खां ईंदड़ पखी ख़ूबसूरती बख़्शींदा रहिया आहिनि पर आलमी तोड़े मुल्की सित ते थींदड़ मौसमी माउलियाती तब्दीलियुनि सां गॾोगॾु गड़, नायाबु परदेसी पखियुनि जी ग़ैरकानूनी तौर ते वॾे पैमाने ते थींदड़ नसुलकशी सबबु हिन भेरे ठटे जे ढंढनि में पखियुनि जी आमद ख़तरनाक हदि ताईं घटिजी वई आहे तेसिताईं जो किंजर हालेजी ऐं हॾेरो ढंढूं हिन वक़्ति पखी न हुजण करे उदासी जो मंज़रु पेश करे रहियूं आहिनि जंहिं ते सुञाण धुरनि समेति वाइल्डलाइफ़ खाते जे इख़्तियारनि खे बि ॻणती आहे

माइग्रेटी बर्ड्स आहिनि पर हिन साल मसलो इहो आहे त हिकिड़ो फ्लड आयो आहे हुनजे हैबिटेट डिस्टब थी वियो आहे जेके वॉटर बॉडीस आहिनि हिननि जी, जी जी, जी लेक्स आहिनि काफ़ी सारा जेके सिंध में उहा हुनजी हेबिटेट डिस्टब थी वई आहे तमामु घणी तइदादु सो सिंध तरफ जी तरफ़ रुक कंदी जेके पखी समुंड में लथल सो बि ईंदा असांजे जेके लेक्स आहिनि हाली जी किंजर हॾेरो हिन पखी तमामु घणी में लास्ट ईयर में जेके सो बाक़ ख़बर पई त पखी तमामु वधीक तइदाद में आयो छाजे करे त हथराथो फीडिंग बि कराई पई वञे वाइल्ड लाइफ जे तरफ़ां बड्स खे छो त जेके इलाइक़ा आहिनि उनमें डिस्टब थी विया आहिनि पाणीअ जे करे वरी उनजी फीडिंग जो मसिलो माहौलियाती तब्दीली इहो बि उन ते वॾो फ़र्क़ु पियो आहे पखी पखियुनि ते जेके वाइल्ड पखी ईंदा आहिनि ॿाहिरियां जेतोणीक ठटे जे उन्हनि वॾनि अहम ढंढनि में महिमान पखियुनि जी न अचण जा मुख़्तलिफ़ मौसमी माउलियाती सबबु ॿुधाया वञनि था जंहिंमें सॼी मुल्क़ ऐं ख़ासि करे सिंध में गुज़रियल ज़ोरदार बरसातनि सबबि हर इलाइक़े में पाणी फैलियलु हुजण करे पखियुनि जी विराहिजी मुख़्तलिफ़ ॿियनि इलाइक़नि ॾांहुं वजन वञणु ॼाणायो वञे थो साॻे वक़्त ते वाइल्डलाइफ़ खाते जे कुझु माहिरनि मूजिबि रूस ऐं यूक्रेन विच में हलंदड़ जंग सबबि सिंध ॾांहुं ईंदड़ महिमान पखियुनि जो रूट मुतासिरु थियो आहे ऐं इंडसफ्लाए ज़ोन रुट ज़रिए पखियुनि जी आमद ख़तरनाक हद ताईं घटिजी वई आहे पर मौसमी माहौलियाती तब्दीलियुनि सां गॾोगॾु परदेसी महिमान पखियुनि जी बड़े पैमाने ते डंडनि में थींदड़ नसुलकशी बि अहम कारण आहे

हिते इलाही पखी हूंदो हुओ हॾेरो थी वियो किंजर थी वियो हाली झील लखनि जी तइदाद में हूंदा हुआ पखी आड़ी थी वियो चीकलो नीरगी ऐं डिगोश थुरांडा इहे सभु क़िस्मनि जा पखी हिते ईंदा हुआ बिल्कुलु न हुजण बराबरि सही ॻाल्हि जी न अचण सां पंहिंजो माहौलियात ते बि असरु पियो आहे तमामु ख़ूबसूरत हूंदो हुओ हाली जे जो माहौल बि तमामु ख़ूबसूरत हूंदो हुओ माहौल ते लाज़मी पखी न आयो त हुन सां असरु पियो आहे सॼी दुनिया में जेका माहौलियाती तब्दीली थी आहे हिकु त उनजो असरु आहे ॿियो त जेको पखियुनि जो बेदरीख जेको शिकारु हलियो हाले जी तोड़े हड़ेरो डंडन में इंदर नायाब परदेसी मेहमान पखन की गैरकानूनी शिकार कारोबारी सूरत इख्तियार कर चुको है बेड़ी जरिए हथियार पख अलावा हाँ त ढंडन अंदर वा मखसूस लगाए लगे जी बोली में टेप वजाए धोखे जरिए मेहमान पखन के पकड़े उन खंभ तोड़े खेनि बाज़ारनि में विकिणो कयो वेंदो आहे ख़ासि तौर ते किंजर ढंढ अंदरु मुख़्तलिफ़ु हिसनि में ॼड़ लॻाए वॾे पैमाने ते पखियुनि जी नसुलकशी कई वञे थी अहिड़नि ॼारनि खे मक़ामी मारी वांझारा सॾीनि था जिन में राति जे वक़्ति सवर ऐं हज़ारनि जे तइदाद में ईंदड़ पखी फासी पवनि था जिन खे बेदर्दीअ सां पकिड़े उन्हनि जा खंब ऐं टंगू टोड़े पखियुनि खे शहरनि में खुलियाम विकिणो कयो वञे थो जंहिं सबबि पखियुनि जी तेज़ी सां नसुलकशी सबबि ठटे जूं वॾियूं ढंढूं हिन भेरे पखियुनि खां ख़ाली नज़र अचनि थियूं जेका यकीननि अलमनाक सुरताल आहे घोट आहे ख़ासि तौर ते जेका वल आहे ॿियूं शयूं थियण या वरी ईअं चइजे त मुख़्तलिफ़ वक़्तनि ते पाणी जेको चेंज थियो आहे जंहिं आलूदगी जे पखी खाइणु अचे थो उहे तमामु घटि हुजनि था में अनपति उहे मखसूस कैसेट ज़रिए

त उहा पखियुनि जो आवाज़ु ॿुधी पखी लहे थो पोइ उनजे पासे थो वांझारनि में दोखे ज़रिए बाक़ी शिकार बंदूक ज़रिए बि शिकारु थींदो आहे पर घणो जेको ट्रेपिंग थींदी आहे पोचिंग थींदी आहे उनजे ज़रिए नसलकशी थिए थी असांजो वाइल्ड लाइफ खातो जेको आहे उन वटि वसीलनि जी खोट आहे जंहिं नमूने सां हुजणु खपे त शिकारु जेको आहे उनखे रोकण बंदूक जी शिकार हुजनि था ॿियो वांझार आहे बूट्स हुजनि तव्हां बूट्स आहिनि कहिड़ियूं कहिड़ियूं सहूलियतूं तव्हां वटि ॾिनो अथऊं

जेका पखियुनि जी उन में ॿोली भरियलु हूंदी आहे उहो जेकी रछ हणी पोइ उन में उहो केसिट रखंदा अने पोइ पखी जेको मथां उॾामी ईंदो आहे अञा पाणीअ में ई कोन पचंदो आहे उन रच में फासी पवंदो आहे उनजो वॾो असरु थियो आहे जंहिं करे तव्हां ॾिसो त किंजर ते हालिजीअ ते हॾेरे ते ऐं ज़ातीअ में जिते हिन जूं आहिनि दरियाए सिंध में ऐं जेको समुंड जे किनारनि ते हिकु पखी लखे जे तइदाद में ईंदा हुआ ख़ासि तौर ते हालिजी में ऐं किंजर ते जेकी पखी तमामु घणो घणी तइदाद में ईंदो मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा पखी ईंदा हुआ हुनजो ई जेको हाणे केसिट वारो जेको सो सिस्टम निकितो आहे जंहिंमें हिननि मुख़्तलिफ़ु जेको सो पखियुनि जी ॿोलियूं उन न्ये केसिट में जेको आहिनि पोइ जेकी उन ते राति जो रक्ष हणी पोइ उन ते ॿोली हलाइनि था उन ते पखी लहनि था उहे सम्झनि था त ॿिया पखी उते वेठल आहिनि त पोइ उहे पखी जेको वक्ष में फास्टी वञनि था ऐं उनजो बेदरी शिकारु थिए थो जॾहिं त वाइल्ड लाइफ वारा जेको आहे जंहिंजी इहा ज़िम्मेदारी आहे ऐं उहे जेकी से नाकाम थी चुका आहिनि ऐं तव्हां ॾिसंदा त हैदराबाद रोड ते हलूं था त मुख़्तलिफ़ जॻहियुनि ते माण्हू जेके आहिनि पखियुनि जा वापारी उहो रोड ते पखी खणियो बीठा हूंदा आहिनि पर केरु एक्शन खणण वारो न आहे तव्हां न टैप ऐं यू एस बी वग़ैरह इन्हनि पखियुनि खे नुक़सानु वाकई ॾिनो आहे छाजे करे त एतिरो डिपार्टमेंट में असांजे वटि एतिरो स्टाफ न आहे जे अंदरि दरियानि में वञूं नु, ॿेड़ियूं वञूं पोइ बि कोशिशि कंदा रहंदा आहिनि दार उनजा टेप खणी ईंदा आहिनि बैटरियूं खणी ईंदा आहिनि इन्हनि थोरो नुक़सानु असांखे ॾिनो आहे यू एस बी ऐं जेके टेप निकिता आहिनि पखियुनि जे आवाज़ ते पखी जलींदा आहिनि जेके रछ जे ज़रिए उनखे झले पोइ जेको सो उन्हनि जो खंभ टोड़े पोइ उनखे रोडनि ते विकिणो कयो हा उहो विकिणो करे कयो वेंदो आहे ऐं बाक़िदा हीअं उहो स्टाफ मुक़ररु बि कयो वियो आहे त भई हिननि खे पकिड़े चालान कयो हुन नओं क़ानून ठहियो आहे असांजे टेम में पुराणो क़ानून हो हींअर वरी तमामु सारो सख़्तु कानून ठहियो त डायरेक्ट उन्हनि खे चालान कयो वञे कोर्ट में कनि पिया कोशिशुनि में लॻा पिया आहिनि जेतिरो हाइडलाइप करे सघे थी ओतिरी कोशिशि कनि पिया साईं जीअं तव्हां पुराणा माण्हू जीअं तव्हां ॿुधायो त कानून साज़ी बि थी आहे पर ओतिरो जेको कानून में जेका अमेंडमेंट थियण जे बावजूदि बि का सख़्तु सज़ा हुजे त जीअं जेको आहे हिन रोकथाम थिए इन क़िस्म जो कोन्हे हुननि आर्ज़ी ॾंड वग़ैरह करे वरी छॾियो वञे थो न कोर्ट में चालान बि तमामु घणा माण्हू थिया पर हाणे उहो अदल मर्ज़ी आहे त उहो ॾिसंदा केस जो रुख ठटे जे मिठे नीरे पाणी जी ढंढ किंजर तोड़े हालेजीअ में माज़ी में ॿ सौ ॿावीह पखियुनि जा मुख़्तलिफ़ क़िस्म ईंदा हुआ ऐं लखनि जे तादाद में पखियुनि जी आमद तोड़े ढंढनि में मौजूदगी हितां जी फितिरी हुस्सन खे निखेरे छॾींदो हो ऐं पखियुनि जा वलर के लहंदा त के उॾरंदा पिया हूंदा हुआ जंहिं करे सिह पखियुनि जो निज़ारो ॾिसण लाइ सियारे में ढंढनि जो रुख कंदा हुआ पर पखियुनि जी नसुलकशी ऐं माहौलियाती तब्दीलियुनि सबबु ठटे जे ढंढनि खां रुसी वञणु सबबु सिह बि अचणु छॾे ॾिनो आहे ऐं ठटे जे ढंढनि जी पखियुनि जी आमद न हुजण सबबु फितिरी हुस्ुन बि मोकिलाए वई आहे त तमामु घणा पखी रिकॉड थियल आहिनि तक़रीबन ॿ सौ वीह क़िस्म जा पखी ऐं जॾहिं आऊं होनटिम ते बि सेवनटी फाइव सेवनटी थ्री ताईं जेके नसलूं पखी जूं आहिनि ड्रग्स जूं आहिनि उहो रिकॉड कई वियूं आहिनि आस्ते आस्ते इन लाइ त हाली जूं पाणीअ जे करे कुझु मसाला पैदा थिया जंहिंमें हुनजी फीडिंग ख़तम थी वई हुन पखी लाज़मी फीड रुख ऐं ढंढूं तमामु घणियूं आहिनि आसे पासे में फिश फार्म इहे उहो त पखी होॾां हलियो वेंदो कुझु तइदाद में होॾां जिते खाधो हूंदो पखी होॾे ई वेंदो हाणे असराती फीड कराई पई वञे त इनशा उमेदु आहे त वरी पखी हिन साल बि उमेदु आहे त पखी ईंदो क़िस्म जे डक्स में आहिनि तमामु घणो जंहिंमें चीकलो आहे आमदान थुरांडो आहे नीरग आहे गहिणो आहे ऐं बदकून जीअं डक्स आहे इहे इलाही क़िस्म काटन टील ऐं अहिड़े नमूने सां तमामु पखी सा, पखी टोटल साईं पंहिंजो जेके अचनि था उहे ईअं चऊं त महिमान पखी आहिनि किथां किथां अचनि था सभु इहे पखी पाण वटि जेके बि पखी जी माइग्रेशन ते साइबेरियन रूस खां रूस खां ई ईंदा आहिनि पखी ऐं हिननि जा रूट आहिनि अफ्रीकन कंट्री मतिलबु रशिया त रशिया ई आहे जेके पखी पाण वटि वर्ड ईंदो आहे साइबेरिया रशिया ऐं हिननि जा रूट आहिनि पाकिस्तान में रूट जे नाले सां आहे जंहिंमें हिन रूट आहिनि कोजक पास आहे मुस्तबर पास आहे कराकरम पास ख़ैबर पास इहे रूट ॾेई पखी ईंदा अॾेरो लेक हुई त हुनमें हर साल पाणी ईंदो हुओ एॾो पाणी ईंदो मिठो पाणी ऐं उन में बाक़ाइदा पैदा थींदो जेको पखी थींदो सो सिस्टम ख़तमु थी वियो छाजे करे पासे खां आर जी नालो ठही वियो तंहिंजे करे उहो पाणी बरसाती पाणी जेके अॾेरे में नहीं तो लाजमी नमकीन खारो थे तो उनमें वो फीट पैदा न थी थे कख पैदा कौन तो जो को पक्षी का इोई सबब है घटी वो है बाकी जो हाल जी आए तो भी यही सबब है तो पानी नेकाल न थो हाँ नेकाल थे तो अगमें कोई केव थ्री जी थी इनका कराची डायरेक्ट जो पानी के थ्री जरिए तो वे तो यो सबब सिर्फ फीडिंग न हुअण जे करे जेको कख थिए थो उनमें बि कखु कोन्हे किञरा माण्हू ॿुधाए साईं उहो कखु कोन्हे जॾहिं मिठो पाणी आहे हाणे जॾहिं कख कखु पैदा थींदो उन जी खुराक त पखी तमामु घणो ईंदो खाधे ते ईंदो आहे पखी जेके भले तव्हां कुझु बि कयो पर खाधे ते लाज़मी पखी ईंदो आहे आलमी सित ते पखियुनि जी शिकार खे रोकण लाइ ठहियलु कानून तहत पाकिस्तान बि पखियुनि जी नसुलकशी खे रोकण लाइ पाबंदु आहे ऐं हाले जी ढंढ पखियुनि जो आमाजगा हुजणु सबब सेंचुरी रामसर साइट डिक्लेयर कयल आहे साॻे रीत किंजर ऐं हॾेरो ढंढ बि वाइल्ड लाइफ सेंचुरी करार ॾिनल आहिनि पर बदकिस्मतीअ सां उन्हनि ढंढनि में पखियुनि जी थींदड़ नसुलकशी खे वाइल्ड लाइफ़ खाते जी इंतिज़ामिया बि रोकण में नाकाम रही आहे जंहिं हिकु सबबु वाइल्ड लाइफ़ जो अमिलो घटि हुजणु घुरबड़ वसीलनि जी अण ऐं पखियुनि जी नसुलकशी में मुलवस अनासिरनि खे घुरबड़ सज़ा ॾियारण लाइ मुसर कानून साज़ी न हुजणु आहे इहा जेके शिकार जेको कयो वञे थो जेके पखी मारियूं था उन्हनि ते छा फाइन आहे त कहिड़ो आहे सख़्तु कानून शायदि न आहे असांजो हींअर एक्ट ठही वियो आहे सिंध वार प्रोटेक्शन प्रिज़र्वेशन कंज़र्वेशन मैनेजमेंट एक्ट ॿ हज़ार वीह हिन में हुन ते जेको आहे सो फी पगीअ ते पंज हज़ार रुपया फाइन बि आहे ऐं छह महीना जेल बि आहे असांजी हींअर एक्ट ठही वियो आहे हर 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 डिस्ट्रिक्ट ते पुलिस थाणा ठहिया आहिनि असांजा पुलिस स्टेशन आहिनि हुन इंचार्ज हूंदो आहे हुनजे ख़िलाफ़ु एफ आई आर कटींदो आहे लॉन्च कंदो आहे ऐं कोर्ट में चलान कंदो आहे ऐं फाइन बि वठी सघूं था असां फी फाइव

हींअर बि जेको सोंडा ते बाज़ार में पखी खपायो पिए हुननि ते असां रेट कयोसीं माण्हू उन्हनि पाकिस्तान जी जेका असां उन सही थियल आहे ऐं या जेकी जानवर आहिनि हरण आहिनि उन्हनि शिकार ते वाइल्ड लाइफ हिकिड़ो सॼो इदारो आहे गवर्नमेंट ऑफ सिंध जो हुन जी बजट आहे ऐं तव्हां हाल जी गुज़िरियल चारि पंज सालनि जिते पखी तमामु घणे लखनि जी में ईंदो हो अॼु हज़ार पखी कोन्हे उहो सिर्फ़ु इन करे जे वाइल्ड लाइफ वारा वेठा आहिनि उन जूं आफ़िसूं जिते बेदरी शिकारु थींदो पखी ऐं उहा बजट मिले थी वाइल्ड लाइफ खे उन्हनि खे सम संभाल जी उन खाधे खुराक जी बजट मिले थी ख़बर न किथे उहा इस्तेमालु थी थिए ऐं जेको मोहकमो जेको जो तहफ़ु जो मोकमो नाकाम थी चुको आहे ऐं एक्शन खणण वारो आहे ई कोन्हे बाबा हीअ हेॾी बजट किथे बि ख़र्चु थिए जी ढंढ हिकिड़ी ख़ूबसूरत आहे तव्हां दुनिया ॾिठी हूंदी जिते हज़ारे माण्हू अचनि था घुमण ऐं जो पखी न ॿिए तरफ़ु हाले जी ढंढ खे वाइल्ड लाइफ खाते पारां आबी ऐं जंगली जीवत लाइ अहम मर्कज़ करार باوجود बावजूदु ढंढ में मौजूदु ॿ सौ खां मथे वागू खाद खुराक न हुअण करे पंहिंजे जियापे जी जंग विढ़ी रहिया आहिनि ऐं अक्सर वाघु हाले जी घा ॿाहिरि माण्हुनि ते हमला कनि था भुख में पा थियल वागुन समेत हाले जी जे नर्सरी में मौजूदु मुख़्तलिफ़ जानवरनि जी वाद वेझ लाइ के बि क़दम नथा कया वञनि ऐं हाले जी ढंढ जो पाणी बि गदलो हुजण करे उन वागुन लाइ गाह खुराक जा ज़रिया बि ख़तमु थियण लॻा आहिनि हाले जी जी मूं ॻाल्हि तमामु ख़ूबसूरत ऐं ॾह ॾह पंद्रहं पंद्रहं कुलो जा वॾा कुरड़ा बि हूंदा हुआ थेरा हूंदा हुआ वॾी मच्छी हूंदी हुई हिकु त उन में जेको पाणी आयो हुते किंजर खां ऐं उन पाणी जो हुन रुख चेंज कयो ऐं उते लोही जालियूं लॻल हुयूं जेकी माण्हुनि कढी छॾियूं मोग में जे मलीभगत सां उहो सभु सॼो उन्हनि धंधो कयो जंहिं करे जेको सो मच्छी निकिरी वई मच्छी न हुअण जे करे हुआ तव्हां ॾिठा हूंदा असां सभिनि ॾिठा त उहे वागू उते रहि हूंदा ऐं किनारे ते अची उस जेकी से वठंदा हुआ त उहे वागू जेकी उन्हनि खे जेकॾहिं मच्छी खुराक न मिलंदी ऐं जेको बजट मिले थी हिन जी खुराक लाइ उहो जेकॾहिं मोहकमो उते इस्तेमालु न कंदो पंहिंजे जेको माल अचे थो पंहिंजो भरींदा ऐं उन्हनि वागुन ग़रीब मिसकिन जेके जानवर आहिनि बेज़बान जानवर उन्हनि खे जेकॾहिं खाधो न मिलंदो त पोइ उहो जेको पाणी भरण थो माण्हू अचे को जानवर पाणी पीअण थो अचे काफ़ी जेको सो माण्हुनि ते हुननि हमला कया आहिनि ऐं माण्हू काफ़ी ज़ख़्मी थिया आहिनि उनखां पोइ जेके से जानवर जेके अचनि था उहे बि काफ़ी जेके से हिननि खाधा आहिनि छो जो उहो बुख आहे बुखे में पोइ जेको इहो नुक़सानु थिए थो जे करे उन्हनि खे उहा उहा ख़ुराक मिले उहा उनजी देखभाल थिए असां वटि नैचरल में त क्रोकोडाइल तक़रीबनि ॿिनि सौ खां अढाई सौ ताईं नैचुरल मैमल हाली जी में आहिनि कैप्टिविटी में बि आहिनि असां वटि छह क्रोकोडाइल फाड़ा आहिनि ब्रीड कंदा आहिनि असां वटि ॿारहं वाइल्ड में बि असां मैमल्स रेप्टाइल्स बि काफ़ी ब्लैक कोबरा थिया या वाइल्ड कैट फिशिंग कैट इंडियन जानवर वाइल्ड

हुजण जे करे उन्हनि जी जेको सो नसल कशी थी रही आहे उहो बि तमामु घटि तइदाद में जेको सो हाणे कुझु जेको सो तव्हां हिते ॾिठा हूंदा त जेके मगरमच्छ जेके वागू आहिनि उहे बि निढाल पिया आहिनि उन्हनि खे बि खाध खुराक सही नमूने सां न पई मिले ओवरऑल जेको आहे सो हाली जी झील या किंज झील ते जेको इंतिज़ामिया आहे उनजी बि नज़र जेको सो बाक़ाइदगी सां न आहे जंहिंजे करे जेको सो इहो सुरताल आहे ज़ाहिर जॾहिं माण्हू वधी जेको जानवर वधी वेंदा उनखे खाधो कोन हूंदो त पोइ ज़ाहिर माण्हुनि ते हमला कंदा जानवरनि ते हमला कंदा काफ़ी दफ़ा इहो प्रेसुनि में बि आयो आहे नोट बि थियो आहे ऐं तव्हां ख़ुदि बि विज़िट आहिनि त उते जेके से उनखे खुराक नथी मिले ऐं उहा जेका मच्छी जेकी जानवर ईंदी हुई जेको गेट लॻल हुआ उहे हिननि कढी छॾिया आहिनि मच्छी पंहिंजे मारण जे लाइ चकर जे में जेके बासिर माण्हू आहिनि उन्हनि इहो सॼो मोहकमे सां गॾिजी या मलीभगत करे इहो सॼो कमु कयो आहे जंहिंमें हिन हालिजी खे तबाहु करे छॾियो आहे जेका जिते कराची खां ॿिए पासे खां सवें हज़ारे माण्हू ईंदा हुआ उहो

उहो निकिरंदो राति जो आहे ॾींहं जो थो निकिरे क्रोकोडाइल मूवमेंट राति जी हुनजी हूंदी आहे ॾींह जो पाणी में वेठो हूंदो आहे किथे लिखियलु हूंदो आहे बाक़ी घणी मूवमेंट जी राति जी हूंदी आहे जी जी अहिड़ो को माना जीअं टे चारि महीना अॻु में हिकिड़ो थियो क्रोकोडाइल निकिरी वियो जुंगशे पासे में पुलिस वारनि असांखे फ़ोन कई पोइ हुनखे बरसातियुनि में जेको काफ़ी पाणी थी वियो फ्लड अची वियो त हुन में असां पोइ कुर खे रेस्क्यू करे पोइ हाली में असां रिलीज़ कयो फंडिंग जी ॻाल्हि आहे त इहो इंतिज़ामिया जी नाहेली आहे न इंतिज़ामिया खे खपे त जेके जेके हुनजे जेको डिपार्टमेंट आहे उन्हनि खे उहो वाज़े तौर ते चवनि त बाबा हीअ सूरत हाल आहे उन्हनि जी ज़ाहिरी ॻाल्हि आहे फंडिंग त प्रोपर जेकी बजट आहे उहा त उन्हनि खे मिले थी न पर उहो तव्हांखे बि ख़बर आहे असांखे ख़बर आहे त सभु केॾां थी वञे इनजे करे प्रोपर उनजी जेको सो नज़रदारी कोन थी थिए प्रोपर इन खुराक कोन थी मिले जेके पैसा अचनि था उहो बि मुबैना तौर ते करप्शन नज़र थियो वञनि जंहिंजे करे

उते तव्हां पंज अठ ॾह साल तव्हां ॾिठो हूंदो त किथे लखनि जी तइदाद में पखी हूंदा माण्हू ॾिसण वेंदा हुआ पखी हुते जेको सो हुनखे तहफ़ु हूंदो उहो जेके से हुन खाधो खुराक मिलंदो ख़ासि तौर ते हाले जी रंड में अॼु हुते पखी वेंदा तव्हांखे ॾिसण में कोनि ईंदो हुन जो सबबु इहो आहे त उते बेदरीख जेको शिकार थिए थो पोइ उहे चाहे असांजा मल्हाह ॿाहिरि हुजनि चाहे उते जेके ॿिया शिकारी जेके ॿाहिरि खां था अचनि उहे हुजनि उहो जेको सो शिकार कनि था उन मौक जे मौकमे सां जे मिली भगत सां ऐं को नो गवर्मेंट को नोटिस वठण लाइ तयारु कोन्हे त बाबा हे जेके हिते ख़ूबसूरतूं ढंडूं आहिनि जेके रामसर साइडूं आहिनि ऐं सिंध में जेकी इहे हेॾियूं ख़ूबसूरत ढंडूं उन्हनि जी ख़ूबसूरती पखियुनि जानवरनि सां आहे पखियुनि ऐं जानवरनि सां आहे जिते उहे पखियुनि ऐं जानवरनि जो शिकार थींदो ऐं उते को एक्शन कोन्ह खजंदो तव्हां ॾिसो त के हिकिड़े हिन सीज़न में के हिकिड़े माण्हू ते को जुर्मानो थियो आहे अहिड़ी रीति सिंध जे तारीख़ी ज़िले ठटे जे कुदरती ढंढनि में फितरत खे सूंह बख़्शींदड़ु नायाबु नसुल जी परदेसी महिमान पखियुनि जी, जी आमद ख़तरनाक हद ताईं घटिजी वञणु सबबि किंजर हालेजी ऐं हॾेरो ढंढनि जो फितरी सूंह बि सख़्तु मुतासिर थियो आहे मौसमी माउलियाती तब्दीलियुनि समेत पखियुनि जी वॾे पैमाने ते नसुलकशी जो सिलसिलो जारी रहण करे महिमान नायाबु पखियुनि जो नसुल सख़्तु ख़तिरे हेठि अची वियो आहे अहिड़ी सुरताल में हुकूमत वाइल्ड लाइफ़ खाते समेत मुख़्तलिफ़ अधारनि खे उन मामले जो संजीदगीअ सां नोटिस वठणु घुरिजे ऐं पखियुनि जी नसुलकशी खे रोकण सां गॾोगॾु महिमान पखियुनि जी आमद घटिजण जा सबबु मालूम करण लाइ आलिमी मायरनि जे मदद सां स्टडी कराइणु घुरिजे त जीअं ठटे जे ढंढनि में पखियुनि जी आमद ऐं फितिरी सूंह खे ॿीहर बहाल कराए सघिजे कैमरामैन अलीहसन चाखिरो सां गॾु महबूबिरोही टाइम न्यूज़ ठटो